मोर किल्ला चुराए के भरसक प्रयास, लेकिन असफल हो गए, काबर कि अपन के आगे सब चाय कम पानी ज़्यादा लगते हैं। Welcome back संगवारी हो, आप सब्बो झन के फिर से स्वागत है हमारे चैनल वाटी स्टूडियो में और मैं हरव जी के। तो आज अपन मन खेलत हन पीक में, मतलब फ्री फायर गेम खेले। अरे भाई, कहना क्या चाहता हूँ मैं, मोर कहे के मतलब ये हरे कि मैं खेलत खेलत अब पहुँच चुके हूँ पीक में और मैं खेलत हूँ फ्री फायर गेम प्ले। मैं कुछ गलत नहीं कह देंव का? फ्री फायर गेम प्ले ये का होथे भाई? अउ मैं का देखत हूँ यहाँ, मोर आवाज़ बढ़त हे अपने आप, ये कोनो जादू हरे का? अल्प विराम दे दे के बात करे के कुछ मजा ही अलग होथे। कहे जाथे ना कि ओकर बात में ज़्यादा वजन होथे, जे हा थोड़ा रुक रुक के बात करथे। एकरे सेती मैं थोड़ा सोच सोच के बात करत हूँ, मतलब गोठियात हूँ कि मैं का कहूँ आगे। और मैं यहाँ कुछ सामान लूटता हूँ और जैसे ही देखता हूँ कि सामने में कई झक बंदा मन न फायर करत रहिन, जे अभी नहीं दिखावत हे, काबर कि वो हाइड हवे भाई। अभी देखना, अभी देखो, अभी देखो, मैं यहाँ ले देखता हूँ बंदा, वो देख ऊपर में रहिस एक झक। चलत मैं थोड़ा सा रोक के दिखाऊँ तुमन मन ला। ऊपर में एक झक बंदा रहिस, जे अभी कूदिस, ओ दे करा, तुमन ला नहीं दिखिस, काबर कि तुमन प्रो नो हो भाई, नुबड़ा हरव, नुबड़ा। जे ला घला लागथे कि तुमन नुबड़ा हरव, मतलब समझ जाओ तुमन अखंड प्रो प्लेयर हरव, काबर कि प्रो प्लेयर मन हा ही नुबड़ा होथे भाई, अउ ओही मन ला नुबड़ा कथे। यहाँ कुछ ज़्यादा बकर होवत हे, लेकिन यहाँ पे मैं एक झक बंदा ल देख के पेल देंव, जो ऊपर से कूदिस, ओकर आधा हेल्थ रहिस, वो फिर हील करत के भागत रहिस, लेकिन ओला फिर मारे मैं, वो बंदा भाई बड़ा हंसी लागथे ओला देख के ओला। अब देखना ये ऐसे छुपिस ना, अब एला मारूँ के जीते जाऊँ, वो उधर निकलत रहिस। अब यहाँ मैं पैराफल लूटता हूँ, नहीं पैराफल तो मैं धरेच रहेंव, काबर लूटहूँ मैं। और मैं एती जावत रहेंव, तभी ओकर फुट स्टेप आ गए और इस सामने से एक बंदा रिवाइव करके भागत रहे। ये दे, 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 ये दे, ये बंदा नहीं बंदी हरे। का बोलत हूँ? अरे पांडे जी, क्या बोल रहे हो? और यहाँ ये देखा तो, ओ, अरे रे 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 रे, बाप रे, ये का है? एक के बदले चार फ्री। और देख, हीलिंग वाला कुछ चला दे हे। इधर, इधर, ये दूसरा किल भी मोर हो गया, मतलब यहाँ पे मोर तीन किल हो गए, काबर कि यहाँ मैं दो झक बंदा ला पेल देंव। और दोनों हील मारत हे और मोर पास हे जबरदस्त कलेक्टर, जे ह बताथे कि आदमी आ हील करत हे। और एकर साथ एकर लगा के भाई हमन ये दूसरा बंदा ला मारे ल जाथन, लेकिन वो तो मोलाच भर देथे, जेकर से मोर हालत खराब हो जाथे और मैं पूरा वॉल में पैक हो जाता हूँ। अखंड प्रो प्लेयर वाला दिमाग लगा के मैं यहाँ वॉल ला तोड़ता हूँ एती ले, ताकि मैं भाग सकूँ। और इतना तोड़े के बाद फिर मोला पता चलथे कि मैं एती ले निकल सकता हूँ, लेकिन नहीं, फिर ओकर बाद मैं एला फिर से पूरा और इस साइड से घूम के जाता हूँ, ओला मारूँ कह के। और भारी प्रो प्लेयर वाला दिमाग लगाए के बाद मोला का पता चलथे कि वो बंदा मन झगड़ा होथे, एकर सेती मैं किल चोरी करता हूँ ओकर। देखो अभी, just wait and watch my brother। देखा, किल चोरी करने में हम सबके बाप हैं भाई, इसलिए पंगा नहीं, इसलिए पंगा नहीं। वॉल में पैक होके बंदा का करत रहिस पता नहीं, लेकिन ओला पता नहीं कि बाहर यमराज बैठे हे। यमराज बोले तो रॉकस्टार, you know, M10 वाली चिमकांडी। या खत्म, टाटा बाय बाय गया। ये गेम में सबसे बड़ा मज़ेदार बात का है पता है? ये गेम में ना जोन में मर जाता हूँ भाई, और जोन में मरे के जो मज़ा है ना, वो मैं तुम सब्बो झन ला देना चाहता हूँ। सब्बो, सब्बो मतलब सब्बो, जतना झन हमर ऑडियंस हवय, सब्बो झन ला जय जोहार। Thanks. Love you. Forever.